इहो निर्वाण पीड़िका जो ऑनलाइन लेक्चर सिलसिलो आहे। मुंहिंजो नालो अहसान अहमद उर्साणी आहे। हिन लेक्चर जो उनवान आहे मैटलैब में फिरणा कीअं मुतारिफ़ कराइजनि। हाउ टू डिक्लेयर वेरिएबल्स इन मैटलैब। हिन लेक्चर में पाण सिखंदासीं त मैटलैब में फिरणा यानी वेरिएबल्स कीअं मुतारिफ़ कराइजनि। हिन भेरे पाण होम मेन्यू बार मां फिरणा मुतारिफ़ करणु सिखंदासीं ऐं वर्क स्पेस में फिरणनि जो नालो तब्दील करणु पिणु सिखंदासीं। ही उहे फिरणा यानी वेरिएबल्स आहिनि जेके अॼु पाण मुतारिफ़ कराईंदासीं। इन्हनि में हिकिड़ो स्केलर शामिल आहे यानी सादो मिक़दार, हिकिड़ो सिट तरफ़णो, हिकिड़ो कतार तरफ़णो, हिकु चौरस तानियो, हिकु 3x2 जो तानियो ऐं हिकिड़ो 2x3 जो तानियो। इन लाइ पाण होम मेन्यू बार ते वेंदासीं ऐं उन में मौजूदु न्यू वेरिएबल्स जे ऑप्शन ते क्लिक कंदासीं। ईअं करण सां हिकिड़ी स्प्रेडशीट खुली वेंदी। उन स्प्रेडशीट जी पहिरीं सिट ऐं पहिरीं कतार वारे खाने में पाण ए जो क़दुरु 2.7 2.7 लिखंदासीं। इन नए फिरणे जो नालो अननेम्ड आहे। तव्हां इन ते ॿिटो क्लिक कंदा ऐं ए लिखी एंटर कंदा। तव्हां ॾिसी सघो था वर्क स्पेस में पाण खे ए ऐं उन जो क़दुरु 2.7 नज़र अची रहियो आहे। न रुॻो एतिरो पर पाण खे इन वेरिएबल जी साइज़ 1x1 नज़र अची रही आहे। मतिलब त मैटलैब जे अंदरि हर वेरिएबल हर फिरणो हिकिड़ो मैट्रिक्स यानी तानियो आहे। हिन भेरे पाण खे हिकिड़ी सिट ऐं 2 कतारुनि वारो वेरिएबल मुतारिफ़ कराइणो आहे। नओं फिरणो मुतारिफ़ कराइण लाइ पाण हिकु भेरो वरी न्यू वेरिएबल्स वारे ऑप्शन ते क्लिक कंदासीं। पाण हिकिड़े खाने में 3 ऐं ॿिए खाने में काटू 1 लिखी एंटर कंदासीं ऐं पोइ स्प्रेडशीट खे क्लोज़ कंदासीं। इन फिरणे जो नालो पाण वर्क स्पेस में ई तब्दील करे सघूं था। इन लाइ तव्हांखे अननेम्ड जे मथां माउस रखी साॼो क्लिक करणो पवंदो ऐं पोइ पंहिंजी मर्ज़ीअ जो नालो ॾेई एंटर कंदा। वेरिएबल सी लाइ पाण हिकु भेरो वरी न्यू वेरिएबल जे ऑप्शन ते क्लिक कंदासीं। वेरिएबल सी में 2 सिटूं ऐं 1 कतार आहे। तंहिं करे स्प्रेडशीट जे पहिरें कॉलम यानी पहिरीं कतार में पाण पंहिंजी मर्ज़ीअ जा क़दुर एंटर कंदासीं। पर फ़र्ज़ु करियो त पाण खां ग़लतीअ सां ॿीं कतार में बि के क़दुर एंटर थी विया आहिनि। तंहिं करे इहो फिरणो 2x1 बजाए 2x2 जो थी वियो आहे। इन लाइ तव्हांखे कॉलम नंबर 2 ते माउस रखी साॼो क्लिक दॿाइणो पवंदो। ईअं करण सां ही मेन्यू साम्हूं ईंदो। इन में तव्हां डिलीट कॉलम जे ऑप्शन ते क्लिक कंदा। गैर घुर्बल कॉलम ढही चुको आहे ऐं हाणे तव्हां वेरिएबल खे पंहिंजी मर्ज़ीअ जो नालो यानी सी नालो ॾींदा। सी फिरणे जी स्प्रेडशीट खे बंदि करण खां पोइ पाण हिकु भेरो वरी न्यू वेरिएबल वारे ऑप्शन ते क्लिक कयो आहे त जीअं पाण हिकु भेरो वरी नओं वेरिएबल यानी डी वेरिएबल मुतारिफ़ करायूं। डी फिरणे में 2 सिटूं ऐं 2 कतारूं आहिनि। साॻीअ रीति पाण ई ऐं एफ फिरणनि जा क़दुर एंटर कंदासीं। वर्क स्पेस में पंहिंजा 6 ई फिरणा ए बी सी डी ई एफ नज़र अची रहिया आहिनि पर इन्हनि मां रुॻो 2 फिरणनि जी स्प्रेडशीट खुलियल आहे। तव्हां सभिनी फिरणनि ते वारे वारे सां ॿिटो क्लिक करियो ऐं उन्हनि जी स्प्रेडशीट खोलींदा वञो। सभिनी फिरणनि जूं स्प्रेडशीट्स पाण खोले चुका आहियूं। न रुॻो एतिरो पर तव्हां स्प्रेडशीट्स खे बिल्कुलु ईअं ई पंहिंजी मर्ज़ीअ जी तरतीब में रखी सघो था जीअं पाण एक्सेल में कंदा आहियूं। पर छा इन्हनि फिरणनि जे क़दुरनि जी तस्दीक पाण कमांड विंडो में करे सघूं था?
बिल्कुलु कमांड विंडो में पाण हर हिकु वेरिएबल खे वारे वारे सां लिखंदासीं। पाण ए खां शुरू कंदासीं। तव्हां ॾिसी सघो था त ए जो क़दुरु उहो ई आहे जेको पाण मुतारिफ़ करायो हो। हाणे बी एंटर कंदासीं, पोइ सी, पोइ डी, हाणे ई ऐं एफ। ही उहे ई क़दुरु आहिनि जेके पाण स्प्रेडशीट में दाख़िल कया हुआ। इन सां ई हीउ वीडियो लेक्चर पंहिंजी पुॼाणीअ ते पहुतो। जेकॾहिं तव्हांखे हीउ लेक्चर पसंदि आयो आहे त थम्स अप ज़रूरु ॾींदा ऐं सिंधी साइंस चैनल खे सब्सक्राइब कंदा। सभिनी खां ज़रूरी कमु कमेंट सेक्शन में पंहिंजी राय जो इज़हार ज़रूरु कंदा।